गाइज, आज हम आ गए अपने पुराना बचपन के स्कूल में। हम इसी स्कूल प्रांगण में, इसी प्रांगण में पढ़ा करते थे, लेकिन आज ये प्रांगण जो है मंदिर में तब्दील हो गया। स्कूल यहाँ पर कहीं दूसरे जगह शिफ्ट हो गया है। आइए देखो, यह मंदिरिया है, एकरे स्थापना हले माँ पार्वती मंदिर बनले। बहुत खर्चा गाँव वाला सब। पहले जब पढ़ो ली तो पेपर के पेड़ भी अले, अब है कि नहीं? ओहो, देखो, है, ये है पिपरा अभी भी है। पूरा बड़ा पीपर के पेड़ हले और है, देखो, अभी तक बच रहे। लेकिन जे स्कूलवा के ऑफिसवा हले ने, देखो, भजन कीर्तन होवे लगले। देख लो, बोल इन बुतरू में जहियो ई तलुआ हले, लेकिन इतना गड्ढा नहीं हले। अब जो गड्ढा ज्यादा हो गए, याद आबो ही तालाब के, बहुत याद के लिए। अभी देखो, सब बुतरुअन पानी उनी पी रहे। ये नल उल हाथ उथ धोए लगा देवे लगे यज्ञ के कारण। देखो, फुटल का रूम में बिजली घर है। जहिया पढ़ो लिए ने, जहियो ही हले, आज तक वही रूप में है। एकरा में कोई तब्दीली नहीं होले। जैसी भीड़वा कम होले ने, वैसे हम भी भंडारा में पहुंच गए पत्तल लेके और ले लिए सब्जी, पूड़ी, बुंदिया और हमें मिहिर दुनू साथ में खैलिए। और बाद ओकरा कुछ गेम उम में ने खेलबैलिए उलबैलिए। ओकर बाद घर चल गेलियो। का भभू जाए वाला, फोटो कर ले रही तो देखो, मना कर रहा। मेरा मत बनाइएगा।